आज सुन रहे हैं डीजे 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 करण करण डीजे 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 करण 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 बाहर में फसल बानी कैसे उनका से मिले जाई हो। बाहर में फसल बानी कैसे उनका से मिले जाई हो। पगली हमर बैठल बिया हाथवा में मेहंदी रचाई हो। दिन पानी के मछली जैसन हाल हमर भइल बा वैसन। मन करे फसरी लगाई रे भाई पगली के होता मोर सगाई। फोन करके कहले बिया माई रे भाई पगली के होता तोर सगाई। मन करे फसरी लगाई रे भाई पगली के होता मोर सगाई। डीजे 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 करण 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 सुंदरपुर सरलाही नेपाल। कैसे ऊ छोड़ के चल जाई है बाना के हमसे दूरी हो। कैसे ऊ छोड़ के चल जाई है बाना के हमसे दूरी हो। जान हमर बेवफा नइखे कुछ उनको होई मजबूरी हो। चाहत कुनाल पंकज कहे ऐसन उनका प्रयास न रहे। मन करे फसरी लगाई रे भाई पगली के होता मोर सगाई। फोन करके कहले बिया माई रे भाई पगली के होता तोर सगाई। मन करे फसरी लगाई रे भाई पगली के होता मोर सगाई।